नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज बात करबो छत्तीसगढ़ी फिल्म हंस झन पगली फंस जाबे। ये फिल्म ला लेके एक बड़का से जानकारी निकल के सामने आहे, जेन ला सुन के आप मन खुशी से झूम उठू। त संगवारी हो, जानकारी ये हे कि फिल्म ह यूट्यूब म जल्द ही रिलीज होवइया हे। आप सबो झन ला पता होही, निर्देशक सतीश जैन के ये फिल्म हंस झन पगली फंस जाबे जब रिलीज होइस हे, तो कई ठन पिक्चर के रिकॉर्ड टूट गिस हे। लगातार 100 दिन तक सिनेमा हॉल म लोगन मन के जबर भीड़ रहिस हे। वहीं अब ये रिकॉर्ड ला सतीश जैन के ही फिल्म ले शुरू होगे मया के कहानी ह तोड़े हे। हंस झन पगली फंस जाबे फिल्म म स्टाइलिश मैन मन कुरैशी अउ अनिकृति चौहान के जोड़ी नजर आए रहिस हे। दोनों झन के जोड़ी ला लोगन मन ह खूब पसंद करिस हे, जेखर बाद से ये पिक्चर के अगोरा यूट्यूब म होवत हे। लेकिन संगवारी हो, आप मन ला एक ठन अउ जानकारी मैं देवत हों, ये फिल्म ला आप मन ह मोर माटी ऐप म जाके अभी देख सकथो। हाँ, लेकिन ओमा आप मन ला सब्सक्रिप्शन ले लगही, मतलब आप मन ला थोड़ा कुन पैसा खर्च करे लगही अउ ये पिक्चर ला आप मन आसानी से देख सकथो अपन मोबाइल म। अब बात करबो ये पिक्चर ह आखिर कब यूट्यूब म रिलीज होही। तो आप मन ला मैं बता दूं कि ये फिल्म के अभी गाना वीडियो वर्जन म रिलीज होवत हे। अभी तक तीन गाना रिलीज हो गे हे अउ सब्बो गाना रिलीज हो जाही, तब ये पिक्चर ह यूट्यूब म रिलीज हो जाही। त संगवारी हो, the लोक मीडिया चैनल अगर आप मन सब्सक्राइब नइ करे हो तो बिल्कुल सब्सक्राइब करो, काबर कि मैं ह छत्तीसगढ़ी फिल्म ला लेके अपडेट देवत रहिथों। अउ ये पिक्चर जब रिलीज होही तब भी मैं आप मन ला अपडेट दूहूँ। तो बिल्कुल अगर आप मन चैनल ला सब्सक्राइब नइ करे हो तो चैनल ला सब्सक्राइब करू, मोर साथ जुड़ू। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।